सुना है के? की बात? आग उतरा वाला माथा में तेड़ी पड़ा है पहले। तो बोलन तो दिया करे। थोड़ी माथा में पड़्या रहे और काना में किसके पड़े हैं? मन्ने वो तो आग बना रखी है। देख, न्यू बुझ है, जाने ऊपरा आदमी आया सै। आग का तन्ने बेरा कोनी के, हारा में हर टेम रह सै आग। एक बात बता, जब तू न्यू कह दे, अक आग हारा में सै, तो किमे जोर पड़ा है? तन्ने बेरा कोनी, सारा दिन धंधा लागी रहूं सूं। एक बार पां घेर में, एक बार खेत में, एक बार घरां। तो काम घर का ही कर दी होगी, अक किसी और का करे है? हाँ, बस घर का तो करूँ हूँ, फिर तेरे तो समझ में आ रही कोनी, जाने लागी रहेगी रांड, पड़ी रहेगी, और पाछे मरिया पाछे छोरा भेजिए। तो ऐसा काम कर रही है, अक बहू मेरी गोज में है, काढ के न्यू कह दूंगा ले स्याणी। तन्ने बेरा भी है, कितने रिश्ते आले आ लिए, सारे जने न्यू कहें, अक फोन बता देंगे, पाछे जवाब भी कोनी आंदा अगले का। अच्छा, फिर फोन कोनी आवे, तो कमी के है वा बताओ ना मन्ने, क्यों कोनी आवे? कमी तेरे भाई में सै, उसने बूझ, इसा ले आवे है, हलवा खा के पार जा है। भाई में कमी हो ना, तो रिश्ता आले तेरे एक भी कोन बड़न दे। उसने क्यों कहे या बात है? वो ले तो आवे सै यार, तेल ले रे, भाईचारा रे। लिया तो के पार गेर दियो रे, वो खामखा मेरे गेल खसिया लान लाई रही। और किस सेती लाऊं खसिया? गाम आला सरपंच सेती? सरपंच सेती लावे, तेरे दिमाग खराब सै। वो खामखा वाली बात धर ले, आग धर ले। आग धर ले, देख, कुकर हाथ कर दिया, आग धर ले, न्यू कोनी रहेगा, दिमाग धर भी दूं। ओ, बैठे बैठे ना आग भी धर के दो, चाह भी बना के दो, पानी भी ताता घाल के दो, कुर्ते भी धो, फिर तौलिया पकड़ाओ। बेलड़ान तो बहू उल्टी कोनी आवे बे। क्यों, जा रही है बहू? और के, तेरे तो न्यू हो रही है, अक जणू जा रही है, आ जाएगी। तो काम कर दिया कर, और घणा जलेड़ा पर नमक ना गिरया कर। देख, ग्वार की फली है भाई। अरे सूख पड़ी पड़ी ले आया था चिड़िया। घणी ले आया, सब्जी में बच गई थी। काचरियां वो बना लेना सब्जी। बनाऊंगी, चटनी बनाऊंगी काचरियां। चटनी खा खा छे करया, रोज चटनी बांट के धर दे। तने मोल लेनी सब्जी, काचरे री इनके काट के बना ले। अर चाख लिए कदे कड़ी काट दे ना। 12 महीने में कचरी बन रहा सै, साबत साल में 2-1.5 महीने खाण का मौका मिले है। इन्हें में थारे नाक तेवड़ी पड़ जाए सै। सारी हाण आलू, छोले, मटर, पनीर खाओ ना सो। ये तो एक महीने ते ल्या के धर राखी है, मन्ने तो एक बार भी सब्जी बनी देखी ना है इनकी। इस टोकरी की चोटी लाग रही थी काचरे की, सारी समड़ाई सै। और ये वा बहू की माँ होगी, उसकी खातर धर राखी सै, कोनी बनांदी। ये बातां है ना मारेगी, क्यूं की खुआ भी देगी। तो कहीं तो एक टूक भी ना खाया, कालजा कटण लाग रहा है। पो दूं रोटी, पोण लाग रही सै बहू, मेरी बात सुन। हाँ। छोरी के रिश्ता के बारे में भी सोच ले किमे। तन्ने के लागे? मैं न्यू ही सुन्ना होया बैठा हूँ, मन्ने सोची है ना इस बारे में। देख स्याणा, छोरा अपना छोटा था, इब मेरे गोड्या में सत कोन था, छोरा ब्याह दिया, क्या ही चीज की कमी कोनी। इब न्यू सोचो, अगर छोरी नौकरी लगेगी, के बेरा सूत बैठे कि ना बैठे, पीले हाथ तो फिर भी करने ही पड़ेंगे। अरे मैं तो दोनों इकट्ठा ही ब्याह करे था, तन्ने के बेरा कोनी। पर या नाटगी मधु, न्यू बोली, मैं तो बाबू इब पढ़ूंगी, इब कोनी ब्याह करवाऊं, बता के कर ले। थम भी अच्छी बात करो स्याणा, थमने न्यू कही थी के थारे माँ बाप तै अक मेरा ब्याह कर दो? अरे म्हारे टेम में तो बेरा ए कोन था, कब सगाई कर दी, कब छोरी ने रोक आए। इब तो सारे काम बालकां ते बूझ के करने पड़े। फिर थम तो छोरे थे, पर छोरी है वा न्यू कुकर कह देगी ब्याह कर दो मेरा। अरे ईब के जमाना के हिसाब मेरा कर दो, दोबारा देखी जाएगी। अगली ने कमा एक ने तो कमा के घाल दे, एक मेरा दोबारा कर दो। मने बेरा था, यो ए जवाब मिलेगा। तो यो ए मिलेगा। श्यामी दिखण लाग रहा, कितना कमाऊ है तू। ये बता, बेबे के ब्याह की बात छेड़ा। हाँ। रुक जा माँ, के बात बाबू, मैं काम ना करदा? काम करा है तो, काम तो हम भी करा हैं भाई, कोई शान थोड़ी करे है, घर का ही करता होगा, तो मजदूरी पे घाला है तने। वे काम करो तो, मेरे गेला चलो, खात लेनी है। फिर खात लेनी है तो मैं क्या करूँगा? मेरे ऊपर कट्टे धर के ले आओगा के? कट्टे तो ट्राली में आवेंगे, थारा गुट्ठा लागेगा जद मिलेंगे। भाई मैं तो ईब आके बड़्या हूँ खेता में ते, और रोटी खाऊंगा और फिर किते जाऊंगा। पाछा वा खात खत्म हो जाएगी, फिर बैठे रहियो, के बेरा कद आओगी फिर। ठीक सै, फिर अगली साल लिया होगा। अरे तो टेम तो नहीं बता सका ये काम, सारा दिन हांडा है बाहर। अरे काम की बात बतावा है कोनी। 3 दिन हो गए थारे ती कहंदा ने, थम सुनो है कोन्या। ठीक सै, ले आवांगे। तू रोटी घाल दे तावले। खेत में। और वो, और उस राम यार ताई भी कह राखी है मने, उसके नंगा में सै एक दो बालक ने बोल्या, देख आओ एक बजे जचे तो कर दियो। तो इब चालां हैं जब तो बेरा पाटेगा, के ढंग सै, के करें हैं बालक, के जमीन जायदाद सै। चालांगे कौन? मैं जाऊंगी, तम जाइयो बाबू बेटा। अरे तन्ने क्यां चालणा है, तेरे भाई धोरै फोन कर दिए, वो चल्या जागा मेरा शायद। ना तेरे तेरे भाई की एक बात रहवै है, रूस के खड़्या हो जाएगा, हम कोनी आवां पाटड़े पे। देख ले रे। देख ले के? टेम तो पहले आया था बात। इसका ब्याह में किसा मुंह सुजा रहा था? ओ बाबू, ठीक सुजा रहा था, तन्ने कोनी बेरा। के हो गया? मधु, के करण लाग रही है? लत्ते धोऊं थी भाभी, के होया? क्यों दुखी हो रही है? जाके ना पढ़ाई कर ले, इन्ने मैं धो लूंगी। दुखी के होणा था, कई देर की पढ़ने लाग रही थी मैं। मैंने सोची एक आधा काम करवा दूं, मन हल्का हो जाएगा मेरा भी। काम की तन्ने कोई टेंशन ना है, अपने आप कर लूंगी मैं। जाकन कर ले तेरी पढ़ाई। तो के हो गया, करवा दूंगी तो? तन्ने भी तो आराम मिलना चाहिए थोड़ा बहुत, सारा दिन लागी रह तू एकली। तो फिर के बात होगी, तू सिर्फ अपनी पढ़ाई पे ध्यान दे। भाभी, आधा घंटा में तो किते ना बिजली पड़दी, के हो गया, एक आधा काम कर लूंगी तो बढ़िया है, सीखे जाऊंगी। ठीक सै, मानै तो कोनी किसे की, चलाणी तन्ने खुद की। तो इन बातां छोड़, करवा चौथ आण लाग रहा है, के लेके आओगी नू बता। देखूंगी, कोई नई चीज आई पाई ना, वा ए लेके आऊंगी। नई चीज तो के आवै थी, वे चल रहे हैं गाउन गुन, और तो के आवै था। और मैं तेरे को कहूँ, बढ़िया सी साड़ी ले आइए, और तो पहरी भी जागी बाहर भीतर। सही कह है, गाउन में तो कोई फायदा कोनी, इतना तो महंगा होगा और एक बार पहरा जाओगा वो। हाँ, फिर धरा ए भी रह जाएगा वो। हाँ, साड़ी तो नू है, त्योहार पहरी भी जा। अर नू भी किते जाओ जब भी पहर जाओ। सही कह है। और बता, परसों तेरा टेस्ट था, किसा गया वो? बढ़िया, एक नंबर का। कितने नंबर आए? नंबर तो कितने आए थे? बेरा ए कोनी। बढ़िया था बाकी। ठीक सै तो। जा इब, कर ले आराम, धो लूंगी मैं आप। दोनों धो लेंगे, तू धो दे अर मैं ड्राई कर दूंगी। एक काम कर, तो बाल्टी लिया, निचोड़ दिए। ले आऊंगी। माए, तू खड़े हो ले, मैं तेरा गोड्डा पे बैठ जाऊंगा। ए भगवान, ये टूट जा ना गोड्डे दाऊ तो न्यू तो दिख जा, पे टूटी पड़ी खाट में। मेरे बेटा धंधा करती करती वो भी टूटे पड़ी हाड में तो। ले माँ, रोटी खा ले, तावली सी भूख लाग रही, जोर की। मेरे बिना रोटी कोन खाई जा के, न्यू बता तू। रोटी बना रखी बेटा, रसोई में घाल के खा लिया करो कोई। ए माँ, तू हाथ तै घाल के दे दे ना, जब उसमें मजा नहीं आ रहा, मैं तो एक रोटी में पेट भर जाए। हाँ रे, मेरे ये मजे कद होंगे? तेरे बाप ने कह के ब्याह करवा ली बेटा, तू ही कह दे तेरे मुंह तै, मेरी तो मानना कोनी। बावली हो रही है माँ, ये पे उम्र भतेरी पड़ी सै, हो जाएगा। अच्छा रे, उम्र कद पड़ी सै बेटा? कै साल का हो गया तू? 25-26 साल का हो गया तू। तो फिर के बात होगी, लोग 35-35 साल के हांडण लाग रहे, मेरे तै बड़े बड़े। अच्छा, तेरी भी यही सलाह है तो? तू के तेरे बाप तै घटा थोड़ा ए सै। के माँ, तू भी किसी बात करी जा सारी हाण। अरे बात तो मैं ठीक करूँ हूँ, फिर थारे समझ में कोनी आंदी। रिश्ते आंदे, जद के कहंदा तेरे बाबू, कोनी, बहू इसी ल्याऊंगा तोते बरगी, जाणे फूलां में कोरी सै, कागजां में कोरी सै। अरे इब रिश्ते कोनी आवैं बेटा, अरे इब तेरे मामा ने गाल काढ़ै है, न्यू कह सै मेरा नाश तेरे भाइयां ने करवा दिया, मेरे भाइयां ने तो आपे करवा दिया, तेरा ढूंढ बस गया ने, इब कहेगा उनने तो। माँ, मेरी कितनी नौकरी वाली सलाह बैठ जाए, बस कर लेंगे, के तावल सै। ठीक सै बेटा, थारे मन में आवा करो। तो न्यू करिए, रोटी तले मैं घाल दी तेरे। अर तू एक बार घेर में जाके न बेटा, अर वो पानी की टंकी भर आइए मेरा बीरा। अब टंकी कोन भरी? रोटी खा के भर आऊंगा, मैं डांगरां ने पानी पियाऊंगा। पियाया होगा? हाँ। जा बेटा, फिर तो जमा न्याल कर देगा। हाँ। फिर तो मैं सांझ ने जाऊंगी। हाँ। और सन्नी को ही तेरे बाबू ना आज। मेरे सच्ची बूझे ना भाई, मेरे हाड चसक चसक करी जाए, धंधा करूँ हूँ। हाँ, दुनिया का न्यू सोचूं हूँ, बहू आ रही है, चमक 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 कर दी हांडे ने, के सुथरी लग गए मने, मैंने सोचूं म्हारा भी या होई के कदे। पवन, राम राम। अरे अशोक है, बस तेरा भी करड़ा ए काम हो रहा है। 10 बेरे भेजे जब जाके आया, के बात रे? इसी भुंडे लागण लग गया हमें। अरे भुंडे लागण की बात कोनी भाई। और? ठीक है, मन्ने तो तेरे धोरै आण में स्वाद कोनी आंता भाई। क्यों? क्यों, एक तो लुगाइयां बरगा कर रखे तू। लुगाइयां बरगा क्यों करो? का मर्दां बरगा है मेरे यार। ऊपर तो देख इसने। ऊपर तो क्यों रे? के? अरे बिना तोवे का होका लुगाई पिया करे सै। मैं बताऊं, एकला बैठ्या हूँ, जब पांच चार जने बैठे हो ना, तो ठेका टाल कोन राखूं फिर। हाँ बता, के काम क्या था? काम का इतना बेरा कोनी, ये छोरा रिश्ता करवा दे ना मेरे यार। यार बस छोरा का नाम ना लेने, तो तू तेरा कहना है तो तेरा फिर दोबारा करवा दूं। यार वो छोरा रह रहा है, अरे पाक के पिरड़ हो रहा है। अरे अशोक, जब तू न्यू बोलेगा तो रिश्ता क्यूकर होगा? देही का ए बाहर आयो, ना कोनी। भाई पवन, बात सुन ले, न्यू कहा करे हैं, बिचौलन लोभ मारे, अर भाई लाठी सांप ने मारे। मेरी बात सुन, लोभ आली। जिसी कहेगा ना, उसी गुट्ठी करवा दूंगा, तो यो काम करवा दे। फिर माड़ा माड़ा क्यों बोले है? गुट्ठी का नाम आया जी, जमा तू नीची खींच गया यार, कपाल खींचा तू तो। माड़ा माड़ा न्यू बोलूं, ये बात रुक्के मारने को नहीं होंदी, ठीक है? अलग दे काम करने के हो हैं। यार, छोरी तो सुथरी है, फिर टिंगर भरण का कोनी, फाक मारनी पड़ेगी भाई। के कहना चाहो तो, मेरे समझ में कोनी आई। एक बात है, जमा एक गोल गिंदर है यार तू। मैं न्यू कहूँ सूं, वो छोरी आला ने मैं लेके आऊँ ना, वो खेत भी देखेगा। फिर खेत के सै कोनी अपने? ले रहा बावनी तू। बावनी के, 6 किल्ले तो सै, और फालतू किसके ले हुई बे? फिर यो तेरा गड़गम पड़ रहा तो कोनी, हांडे चून का चोर है। देख, घेर भी देखेगा, डांगर पशु भी देखेगा, नौकरी भी देखेगा। जिद वो देहली में बड़े ने, बढ़िया तो बिस्कुट और भुजिया और खोए वाली बर्फी मंगा लिए। आड़े तो न्यू साबित होगा, हाँ, परिवार ठीक सै। अच्छा, यो तो कर दूंगा काम। कर देगा ने? फिर छोरा न्यू कह दिए, माड़ा बरण का रे, नहा धो के। बस ले, नई तो ड्रेस ले दूंगा छोरे की, और कटिंग करवा दूंगा। और मैं के करूं? आड़े ताईं भी काम ठीक हो गया। उसका कोई हाथ में कोई बीए बीए की किताब दे दिए, न्यू हो जाएगी। कोई भर्ती भर्ती वाली किताब कोनी चल रही है, पढ़ धाए जाएगा उसने, न्यू सोचा नौकरी लग रहा है। अच्छा। हाँ, और फिर देखा खेत के यार, डोला पे खड़ा हो जाए तेरे किल्ला पे, और फिर न्यू कह दिए, देख चौधरी साहब निगाह घुमा ले, चंदड़ ताईं दिखो उतनी अपनी है। हाँ, इसमें तो कोई झूठ बोलना नहीं भाई, जमीन सै अपनी, देख ले यार। हाँ, देख ले, पड़ोसियां ताईं की दिखा दे। तो न्यू बतानी टाल कर दे, कै किल्ले है। हाँ, बस, तन्ने पता कदे तेरा सांस भी तावड़ा ऊपर नीचे होने लग जाए, वो भी ध्यान रखी, कदे मेरी माटी पिटवाए दे। सांस वाली तो नहीं हुआ, बुढ़ापा में सांस से ऊपर नीचे ना होगा। और ये तो मेरा फिजिकल पड़वाऊ है। और एक बार तेरे छोरे के फेरे फिर गए, पाछे कित्ते नहीं जाण की। बस यो काम करवा दे तू। और तेरी भाभी सै ना, रोज गल में गली रहे, स्याणा मेरे गोड्यां में दर्द सै, मेरा काम कोनी बनदा, डांगरां ने बेच दे। ये डांगरां ने बेच दे तो तन्ने बेरा धोली धार को दिखेगी ना। फिर तो सही भाई, तू डांगर बेच दे, नहीं तो या भाभी को जी दे देगी। अरे तू तेरी भाभी ने छोड़, इसका किमे ना बिगड़े, इन्ने तो खूब काम करया है। देख बाबा, क्यां तो कोनी बिगड़े भाई, हाड तो बूढ़े होए सैं। अरे तेरा छोरा, मैं न्यू कहूँ सूं, तेरी जूती भी कोनी आवे उसके तो, वही भी जूती 12 नंबर की आण लगी। कोई बात ना, जूती तो और ले, जूतियां चिंता ना कर, जौन सा काम की यो कर। तेरा बन जाएगा यो काम पक्का। हर मैं मेरा कोनी, छोरा करवा। अरे हाँ, हाँ, अरे खर्चा तो तन्ने लगाना सै। खर्चा नहीं लगता रहा, खर्चे की चिंता ना करे तू। मन्ने क्यां तेरी चिंता करनी भाई, चिंता करेगा तो तू। चाय बनवायो? नहीं बहू आओगी ना, उससे काट के पीवांगे। चलो, तेरे मुंह में घी शक्कर, यो काम कर दे तू, मौज हो जाएगी। मन्ने को सारी उम्र तेरा एहसान नहीं भूलूंगा। माँ, मैं नू कहूँ थी, चून खत्म हो रहा है, चून पीस लो ने। ऐ चाकी चलावां रे, तेरा बाबू भी बाहर जा रहा सै। और साची, मन्ने तो पीसना भी ना करया। तो बेटी, पीसना तो करना था। भूल गई माँ। दो भाभी ननद सो तम। ठीक सै, एक काम करिए, चाकी चला दूंगी मैं, अर गेल गेल पीसना कर कर घेरे जाऊंगी। वो घेर आला तू संभाल लिए, डांगर ढोर का करिए, चाकी मैं चला लूंगी भाई। कोई ना माँ, घेर का तो मैं कर दूंगी। ठीक सै फिर, अक और किमे बात सै, बता दे, क्यों मुंह ने बोचे बैठी सै? माँ, बात तो नू है, मैं दो चार दिन घर ने जा आऊँ। जब मैं न्यू कहूँ थी, माँ मेरे सहारे आके बैठी है, किमे न किमे काम सै। मेरी बात सुन, घर ने तो तू जा आइए, फिर पाँच सात दिन डट के जाइए बेटी। दो चार दिन में मधु ने देखण आले आओगे, और जे तू ना घरां होगी, तो मेरे पे के मेहमानां आगे एकली पे काम हो सै, मुश्किल हो जाएगी मन्ने। कोई ना माँ, मैं एक काम करूँगी, मेरी माँ ने कह दूँगी कि मैं 10 एक दिन पाछा आऊँगी। हाँ, या बात ठीक रहेगी। फिर चाहे तू दो चार दिन नहीं, एक हफ्ता रह आइए। पक्का? पक्का, मैं कह दूँगी आमीन ने, भाई, वा कहवै ना, जिब लेण जाइए। फिर माँ, मधु का तो जी कोन लागे, फिर फोन करेगी कि भाभी, इब तो 2 दिन हो गए, इबे आ जा। बेटी, जी तो उसने लाना पड़ेगा, तड़के सासरे जाओगी, जबकि तू गेल जाएगी। वा बात तो सही है माँ, आपने बेरा भी तो बालक है, आराम तै समझ आवेगी। कोई बात ना, आमीन तो बड्डी सै वा, अर समझदार सै, उसने सारा बेरा है कि भाभी पीर भी जाया करे, अर छोरी सासरे भी जाया करे। ठीक है, जा, छालनी ल्या दे, अर एक ताखड़ा ल्या दे, मैं तो पीसना करण लाग जाऊंगी, अर तू म्हैसां ने पानी प्या आ, अर न्यारे गेर आइए, अर तू गोबर गाबर ठाओगी, इतना म्हैस चर लेगी, फिर दूध काढ़ के ले आइए, दूसरे ना जाना पड़ेगा। मैं ले आऊँ फिर। हाँ, ठीक सै। ले, चलावां चाकी नै। देखो जी, देखो भाव-भंतर की तो बात सै न्यू। तमने एक 15 मांगे अर एक 9 फाइनल होगी। मैं मेरी भैंस नै घाल ले जाऊंगा। हाँ, फेर एक बात बता दूं सूं, दोनों टेम धार देखूंगा ही भाई। दो टेम के, चार टेम देखो, और? जै किमे कमी पा जा धारां म, तो मैं उसका जिम्मेवार। हाँ, तड़कै छर्रा रै, पर्रा रै, चूड़ी, किमे बेरा कोनी। मैं तो न्यू, अर एक बात और बताऊं, इब बता दियो, जब भैंस ताईं तमने कोई खांड-खुंड प्या राखी हो। आप ताईं वो चाट का देगड़ा दिखाया था ना, वा चाट गेरां, अर जो खोर में सानी पड़ी थी, वा ए गेरां। हम तो फालतू अड़ंग-बड़ंग कुछ देते ए ना। देखो जी, न्यू कह्या करें हैं, पशु नै जितना गेरेगा, उतना काढ़ लेगा। अर तमने कही है 15 लीटर, म्हारे तो 12 लीटर भी दूध काढ़ देगी ना, हमने बहुत सै। अर म्हारे तो जी थोड़ी गौर घाट हो है, तम जो थोड़ी ढंग तै गौर कर द्योगे, किमे न किमे बधावैगी, घटावै थोड़े ए गी दूध। देखो जी, चराण-प्याण की कसर तो, म्हारे तो कोई कसर रहती कोनी। अर रही बात है, हम तो 12 मासी, म्हारे तो न्यू रहा हरिया, कदे जोई, कदे जवार। हाँ बेटे। एक बार पूजा धोरै जा कै आऊँ मैं। जा आ बेटी, तावळी आ जी। ठीक सै। तेरी माँ भी कोन्या घरां। गुड़िया आपके नाम की क्या? हाँ, अपणा ही गुड़िया है। अच्छा, अच्छा, कितनी पढ़ रही है? या बीए फाइनल करण लाग रही है जी। सही है, बढ़िया। फिर रिश्ते-राश्ते की सोच राखी होगी? रिश्ते की जी, एक दो यां ताईं कह राखी है, कोई ढंग का टाबर ए कोनी मिल रहा। ढंग के टाबर पावैं कड़ै सैं? ढंग के टाबर तो आजकल पांदे कोनी, के तो कॉलेजां में जाएंगे, बीड़ी, सिगरेट, किमे न किमे बैल लाग्या पावैगा उनकै। वा तो चलो बाद की बात सै, पहले तो किसे कै तो जमीन कोनी पावै। हाँ। कोई नौकरी लाग्योड़ा कोनी पावै, किसे का खानदान ठीक ना लागे, या तो वो किसे के गोत मिल ज्या है। ये हमने तो इस गुड़िया की चिंता है, मैं तो आप कई दिन तै चक्कर काटण लाग रहा हूँ। आपके निगाह में कोई बालक सै तो बता द्यो। निगाह में, म्हारे गाम में सै एक छोरा। के करै है? छोरा नौकरी लाग रह्या सै, अर 20-22 किल्ले सैं, अर वो घर परिवार ठीक सै ना, गाम में इज्जतदार आदमी है ना? के बात करो हो, घर में तीन ए माणस सैं, वो छोरा अर उसकी माँ अर बाबू, छोटा सा परिवार, न्यू नहीं कहा, छोटा परिवार सुखी परिवार है। तो फिर एक दिन चालो जी, मन्नै दिखा ल्याओ वो छोरा, हैं, उसके घर आळां तै बातचीत कर ल्यां, के जी में उनके। उनके जी का तो मन्नै बेरा सै, क्यों शरीफ सा आदमी, तो भोळा सा आदमी है, उसके मुंह तो जबान भी कोनी। अर मेरे ताईं कह था महीना 20 दिन पहले, अक देख ले रै, तेरे आला भतीजे का रिश्ता। मैं न्यू बोल्या भाई देख, यो पढ़्या लिख्या अर फिर नौकरी ला रह्या, इसकै तो आड़ै का टाबर पाणा बड़ा मुश्किल सै। मैं कहा, फिर इब तमने यो तो मेल-जोल बैठा दिया। तो देख ल्यो, हमने तो जी म्हारे जिसा परिवार चाहिए, कोई घणा ठाडा चाहिए ना, न्यू सै, कोई ऐल-बैल ना हो, म्हारी छोरी दुख नहीं पाणी चाहिए। सुण ल्यो जी, देखो रपिये तै तो थारे तै वो अमीर सै, बाकी बोल में, दिल में अर जमा थारे तै गरीब सै। पीसा तो जी आणी-जाणी चीज है, आज सै तड़कै कोन्या। मेन चीज तो इज्जत हो है, आदमी इज्जतदार हो, पीसा तो गैल-गैल आपे ए आ जाएगा। तो बस न्यू सोच ल्यो, अक बात बणी सै। आगे कोई देख के दिन सा कतार इसा सा टाइम हो, मन्नै भी घर नै टेम सा लाग रह्या, तो आ जियो फोन करके। तो आप न्यू करियो, जाए पाछै उन तै बात कर लियो अर फोन नंबर आपने मेरा ले लिया। हाँ। मेरे धोरै फोन कर दियो, मैं आ जाऊंगा, फिर दोनों जने चाल पड़ां उनके घरां, ठीक सै? ठीक सै जी। अर ल्यो मैं एक बार गाम सी नै जा आऊँ, और हांडियां में एक आधी ढाक और देख आऊँ, अर पाछै इतने धारां डोके का टेम हो जाएगा। हाँ, हाँ, वैसे आपां जिस घर में पहले गए थे ना सरू चोट में, हाँ, हाँ, हाँ। उस तै एक घर छोड़ के तीसरा गेट सै जिसमें चॉकलेट कलर का पेंट कर राख्या है, उसमें जाओ आपने, एक तै एक टॉप भैंस राखै हैं। बाकी न्यू है, पैसे तो मेरे ख्याल तै 1.5 लाख तै नीचे नहीं मिलेगी आपने। कोई दिक्कत ना है, पीसां की कोई दिक्कत ना है अपने। हाँ। अर कोई मोल भाव में दिक्कत आवै तो मेरे धोरै घंटी मार दियो, मैं आ जाऊंगा। ना, ठीक सै फिर। चलो, भैंस लेण आया था, ये छोरी के रिश्ते आली भी बात बण गई। वो भगवान भेजणिया सै, जाके आऊंगा, इसका फोन आवैगा जब। किसे नै साच्ची कही है भाई, लुगाइयां का दिमाग घुटण्यां में हो सै। के हो गया? या मोटर लगा राखी मन्नै इसमें पाणी काढण खातर, भीतर तै बटन कोन दाब सकै सीधी। मन्नै डर लागै है। कदे मैं चिपगी तो इस पाणी के लिए मैं मर जाऊंगी। पाणी कद तै मरण लाग गया? तेरा तो ले मान लिया तू मर जाएगी। मतलब या मोटर तन्नै न्यू ही लगाई है कि मैं इसमें हाथ दूं अरे पाणी मेरा करंट मारे अर मैं मर जाऊं। तो ये तो पाणी में हाथ दे रही थी। वो डब्बे तै काढण लाई थी पाणी। साची कही है भाई किसे ने, लुगाई ने समझाणा अर ऊँट रेल में बिठाणा हो रहा है। बताओ। एक काम करिए, तड़के टेम तै उठ लिए, बाबू और जाणे का छोरा देखण। टेम तै तो उठूं ही हूँ मैं, वारी थोड़ी उठूं हूँ। कई बार तेरी 7 बजे आँख खुले सै, टेम तै उठ लिए, ठीक रहेगी। रहण दो, झूठ कम बोल ल्यो। 5 बजे उठ जाऊँ, 6 बजे तो मैं सारा डांगरां का काम कर द्यूँ हूँ। हाँ ठीक सै, सुण लिए तेरे लेक्चर। के करे इस पाणी का? भैंसां ने प्या के आऊंगी। भैंसां ने प्या के, मन्ने सोची तू मुँह टेकेगी इसमें। देख कुकर लखावै सै। के कहो थे आप? मतलब तावली घर कान्नी सरक ले, टोह घाल दे मेरे, मन्ने भी जाणा सै। खेत में कोन जाओ आप? खेत में सुबेरे लिकड़ूंगा बखत तै, बाबू और तो ओड़ै चले जाएं छोरा देखणे, मैं खेत में जाऊंगा। तो फिर इब क्या करोगे? जाकर ठंडा ठंडा मौसम में कर आओ काम। ये मन्ने ब्याह में जाणा सै। किसके ब्याह में? तेरा बाबू का ब्याह में, बेहूदी। मेरे बाबू तै किमे नहीं कह देगा, मेरे बाबू का ब्याह हो रहा है। ना तेरा बाबू ने के कहूँ था मैं, मतलब मैं गाल बकूं, यो बांध दिया भोळा भाठा मेरे पल्ले। भोळा भाठा। ठीक सै, आऊँ मैं। ठीक सै, आऊँ मैं। ले पाणी तो मैं टेक दूँ डांगरां के। अरे यार, तोड़ दी बाल्टी। वाह, भला ए काम करया लुगाई तन्ने भी। पकड़िए अंगोछा। चल। देख ल्यो जी, देखो जमीन जायदाद में तमने कोई शक लाग्या तो बताओ। ना, काम तो जी म्हारा सारा समझ में आ गया। इब मैं तो एक बात और बूझ ल्यूँ, हामी सामी बैठे हाँ, हाँ। तो उसमें के लकोया छुपोई है? राम राम जी। राम राम जी। आपकी कोई मांग डिमांड हो, वा इब बता दियो जी, कदे खड़ी चोट आंट लगा द्यो। यो के बतावेगा? यो तो न्यू सोच ल्यो, चाबी आळा गुड्डा सै, जितना कहा ना उतना ए बोल्या करे, फालतू बात ना करे। बस कदे गाम में ना बोले जाके। अर जी देखो, मांग मूंग ना होया करे सै छोरा आळा की, अर छोरी आळा के कसर छोड़्या करे है, आपकी छोरी ने धक्का थोड़ी दे है, वो ब्याह हुआ है। हाँ, न्यू सै। आपने क्या घाटा है, जो बताओ। हाँ ना। हैं? न्यू सै जी, फिर भी बात क्लियर करणी जरूरी हो सै। पाछे कोई तीसरा माणस आके किमे कहवै अर थम फिर उसकी मान ल्यो और म्हारे आगे बेरा पहुंचाओ कि हमने यो यो चाहिए, तो फिर वा बात बिगड़ते आने देर कोन लागे। ना जी, म्हारी कोई मांग तो नहीं, हमने तो टाबर टाबर की मांग है, बस वो जोड़ी सुथरी जची चाहिए। टाबर में तो जी कोई कमी ए कोनी, अशोक जी ने तो दाऊं देख राख्या है, और फिर थम भी देख कर दाऊं समझ में आवे जब फाइनल करियो। म्हारे तो जी जो अशोक ने कह दी ना, फाइनल सै। चलो ठीक सै जी। ले, छोरा भी आ गया। राम राम बेटा। अच्छा, ड्यूटी पर तो डेली अप डाउन करे है के? ना, ना जी, महीना दो महीना में, ये तो फोन आ गया था जब आणा पड़ गया। हाँ। स्पेशल ही बुलाया सै। ड्यूटी कड़ै चल रही है बेटा? ड्यूटी चेन्नई चल रही है जी। दूर चल रही है ड्यूटी तो। लवै तै बदली करवा लेते। 3 साल पहले बदली करनी होती। हाँ, या भी बात है। सरकार की वा है ना, 3 साल पहले बदली करां तो कोनी। चलो कोई ना, 3 साल पाछा आ जाएगा अपना नजदीक सा। और? अच्छा, तनख्वाह तुनख्वाह बेटा? तनख्वाह जी 65,000। तनख्वाह भी खूब सै दाऊं, 65,000 रुपये थोड़े कोनी आज के टाइम में, और बढ़ाएगी के मन के मांग गए। हाँ जी, बढ़ाएगी। ये वेतन वेतन लागते रहे, तमने बेरा ए सै। हाँ, हाँ, सरकार की घणी है पॉलिसी चाल रहे हैं। और? तो देख ल्यो जी, आप भी एक दिन टेम काढ के लड़की ने देख आओ, फिर न्यू सै आगे अपना बात बढ़ावां और फिर कोई शुभ सा मुहूर्त देख के फेरे फेरां। हाँ, कोई दिक्कत ना है। और छोरी तो मन्ने देख राखी सै। ना, फिर भी न्यू सै, छोरे के माँ बाप देख लें, थोड़ा पेटा मैं तो न्यू कहूँ था जी। हमने देख लिया ना जी, तम ही देख लिया तो थारे टाबर के भूंडे पावेंगे। न्यू सै जी, फिर आजकल भिज के मारणी ए बहुत सै, आपने बेरा ए सै। कोई न्यू ना चाहवै कि इनके बालकां की सगाई हो और इनका घर बसे। या बात तो ठीक कहो जी आप। और इसा टाइम चल छोरा देखना चाहो तो छोरा भी देख लेगा छोरी ने। हाँ, हाँ, आजकल तो सब जावे हैं, छोरा साथ में जाए, कोई नई बात तो सै कोनी। और आपां के किमे गलत काम थोड़े कर रहे हैं, सात जन्मां रिश्ता है यो, दाऊं देख भाळ के करो। ना जी, म्हारे तो जो मेरे काका हाँ कर दे ना, वा ए हाँ सै। कृष्ण जी, या भी बहुत अच्छी बात सै, आप काका के ऊपर सारा सौदा छोड़ रखे है। हाँ, हाँ, या तो बढ़िया ए बात सै, अपने परिवार के आदमी भी इतना भरोसा कर रहे हैं। आजकल कित बच रहे हैं इसे परिवार। देखो, तमने बताऊं बात, ते म्हारा परिवार सै बड़ा बड्डा, और सारा कुणबा मानने सै, क्यों बाहर भीतर मन्ने जाणा पड़े सै, किते जाऊं आऊं। ये म्हारला भाई ने न्यू कह द्यां ना हमें, अगर तन्ने किते जाके आणा है घंटे 2 घंटे, ना भाई, मन्ने टेम कोनी, काम सै, मैं तो खेत में जाऊंगा, और यो करूंगा, और वो करूंगा। ऐसा है जी, सारे माणसां ने सारी बातां ज्ञान थोड़े हो सै। कोई किमे काम कर ले, कोई किमे कर ले, आपने इन चीजां में थोड़ी ज्यादा जाणकारी सै, तो जब आपकी मानै है। एक बात और बताऊं हूँ चौधरी साहब, म्हारे भाई नै हाजर करने दे लो, हाथ में कदे गुट्ठी कोनी पहर के देखी सै। हाँ। गुट्ठी तो पहरा देंगे जी, गुट्ठी के दूर रह रही सै। ना जी ना। ना जी, बस। तू मेरे घणी सै, यो दुख ना पाइए, यो तू जी, दुख पावण की जरूरत कोनी, जिसा म्हारा ब्योंत होगा उस हिसाब तै हम आप कर देंगे। अर हम कोई कसर थोड़े छोड़ांगे, अपनी बेटी का बढ़िया ब्याह करांगे। ए मालिक सच्चा। आ जा रिश्तेदार। आ गे के? अच्छा। आ गे। एक काम तो सुथरा हो गया। के बात रही? बात के रही? म्हारा तो अच्छा। 12 किल्ले हैं छोरे के, सरकारी नौकरी लाग रहा है, अर एक का छोरा हगला के, अपना मधु मौज करेगी। भाई तू बता, तेरा पसंद आया के काम? भाई, छोरा भी सोहणा है और घर बार सारा परिवार कति मिलातू है। हाँ भाई, सरकारी नौकरी लाग रहा है, फिर किमे मांग डिमांड तो होएगी उनकी। तो ना बेबे, कोई डिमांड कोनी उनकी। मांग डिमांड वाली पहले ही क्लियर कर ली। मखा जी, इब बता दो, जो किमे मांग डिमांड हो तो पाछे खड़ी चोट आंट लगाओगे। चौधरी के मुंह में तो बोल रहे कोनी। ईसा शरीफ माणस है, मन्ने तो अपने गाम में ईसा देख्या ना है। चोखा, अपनी भी छोरी खोटी ना है, न्यू है, बोल अपनी छोरी का मुंह में भी कोनी। कदे फिर कोई खोटी सासू मिल जा, सुसरा मिल जा, तो ऊं खुंड बज जावा तो रो रो के घर भर दे। और छोटा है परिवार सै, को घणा काम ना, खेतां का मजदूरी में करवावां सैं। और ठीक सै फिर। और मैं कहा, एक दिन आवांगे, वो अपना तो भैंस कोनी ले गया था? हाँ। वो है तो सभी चोला। अच्छा। हाँ, वो छोरा का वो चाचा है। फिर तो ठीक सै। वो मन्ने तो बढ़िया माणस लाग गया, जो बात कहो मुंह पे कहो है, कोई लकोया छुपोई कोनी। ले, या चिंता थी, या और मिट गई। मैं तो न्यू कह बाबा श्याम जी महाराज। इब न्यू कर ले, बढ़िया ही चा बना दे, एक कप अदरक गेर के। हाँ, हाँ, चा तो शर्मा शर्मी में कोनी पी। ए प्रीति, चा बनाइए बेबे। तो बता दिए रिश्तेदार है, कदे आमीन के ब्याह में रूस्या था, कदे न्यू रूस के बैठ जा। देखो जी, इब तो तू कहेगा ना, जब फाइनल करांगे। मेरा तो कति पसंद आ रहा है सारा घर। बस तो फिर तेरा पसंद आ गया ना, तो म्हारा आ गया। फिर छोरा भी सुधा है कति। कति जमा, देख्या कोनी परिवार कितना सुशील सज्जन परिवार। मैं न्यू कहूँ था, हाँ। एक बार हलवाई धोरै जा आऊँ, उसका हिसाब किताब करना है। रह रहा है? रह रहा नहीं, इतने हिसाब किताब करया किसका है? अच्छा, मन्ने के बेरा तो पीसा लेण देण का। ना, लेण देण वाली बात नहीं हो, उन्होंने लेवल चाचा पहले यो वाणा हाँ कर ल्यो। हाँ। और पाछे दे दियो पीसे। ना, और बात तो उसकी भी ठीक सै, ब्याह वाणा में करया कितने रुपये लाग जाए। हाँ, सही बात सै। हाँ, हाथ तले का माणस है। अरे इब न्यू हाथ में पीसे सैं, हम हिसाब कर दें। ना, बढ़िया है। और ना पाछे बरते जांगे, तने बेरा है फिर। पीसा तो घर में कितना है, हो चाहे बर्तन में आओ से। फिर न्यू कहा, जोन सा काम बन जाए, वो ही बढ़िया है। रह जाए, फिर रह जाया करे, है ना? ना, या न्यू कहा, उधार हो, ई सर पर बोझ है, यो तारया उतरेगा। और के? ना, ठीक सै। तारया। ले, बहू चा ले आई। चा ले आई के? हाँ। ले, चा दे दे, मैं थोड़ा बैठक में पी लूंगा, और काम में थोड़ा। ठीक सै। ए मधु, बैठ से बेटा। तने के बेरा पट्या चा का? ये चा की जिम्मेवारी है। ना, इस टाइम पे माँ बाबू और भी पिया करते ना, ज्यां तै बना दी मैंने। चोखा, चोखा। बहुत समझदार सै बेटा। जी तो लाग गया ना, 2-3 दिन हो गए। ना लाग्या तो माँ लाग जाएगा धीरे धीरे। सही कहे बेटी, एकदम तो माँ बाप भूले कोन जा। पीर छोड़ के आवे, गाम छोड़ के आवे बेटी, और आगे जाके न्यू कहा कर, टाइम तो लाग गया इसे मन लाने में। फिर न्यू हापी सासू बहू दोनों है ना, बोल बतला के प्यार प्रेम तै रहांगी। और के माँ, बेरा आपने, जो मेरे साथ की छोरी थी ना, हाँ। जिनका ब्याह हो लिया था, हाँ। वे न्यू कहा करती, जितनी आजादी तो ये हांडण लाग रही हांड ले, हाँ। पाछे तो के बेरा किसी सासू रांड मिलेगी, के बेरा किसा कौन परिवार मिलेगा। बता। पर उनकी बात गलत साबित होगी माँ। गलत साबित तो नहीं होगी ना बेटा, सासू भी कर्म की मिले सै, वो छोरी भी साची कह हैं। सारी माँ एक सी होंदी ने, सारी सासू एक सी होने, सारी ननद एक सी होने, सारी बहू एक सी होने, किसे न किसे में तो खोट लिकड़या करे। फिर मन्ने तो इसा मन लागे है, अपना सासू बहुआं का गिरोह मिल जाएगा। हैं? सही है, वहाँ मिल जाएगा तो अपना हंसी खुशी रवांगे। और लोगां ने तमाशा देखण का मौका ना मिलेगा। घेर में जांगी तो मेरी बेटी ने छेती लेके जांगी, और कोई खेत का जी करेगा तेरा तो अपने खेत में चल लांगे दोनों सासू बहू। और ना खेत तो अपने न्यू कहा करया थोड़ा जा, छोरा नौकरी लाग रहा है और तेरे सुसरा हांडे आओ सर अपने घर आ जाए, खेत में भी जाके करा भी केगी दोनों जनी कोनी है। हाँ, सही बात है। अर जी करै ना तो बता दिए, मैं हंडा भी ले आऊंगी। बता दूंगी। हाँ, अरे हाँ, सच एक बात और बताऊं थी, ये छोरियां हैं ना पड़ोसियां की, अणके घणी मुंह ना लागिए। ये मन्नै पढ़वावैं ना पड़ोसियां का आके न, तेरी सासू इसी है, तेरा ससुरा इसा है, किसे की बात कानां में ना गेरिए बेटी। अर कोई किमे कह दे ना, तो उन कानां पर कै तार दिए। क्यों आदत खराब हो लोगां की, तन्नै ना सोचा है? माँ, मन्नै घणा क्यों बोलना है किसे तै, अपना घर घर में रहूंगी। न्यू सै नै, जलत कोनी हो पड़ोसियां के, जाणे सुथरी बहू आई, घणा धन ल्याई, अर छोरा नौकरी लाग रह्या, जलदे बळदे कह रहा, के जोड़ दे। न्यू तो सही माँ, आजकल कोई किसे नै सुखी देख कर राजी कोन्या। इतनी तो समझदार सै तू, पढ़ी लिखी सै बेटा, सारी बातां नै ऊंच नीच नै सारी जाणै सै तू। घणी सी कहण की जरूरत कोनी तन्नै तो। ठीक सै तो माँ, मैं रोटी की तैयारी कर लूँ। कर ले बेटा। अर साग क्या बनाओगी? देख लूंगी, फ्रिज में किमे धरया होगा तो ठीक सै। फ्रिज में के, वो चना का बनाना हो तन्नै वो, ले न्यू बात सी बणाया करां वो। बेसन की सब्जी? हाँ, के वा? बेसन की सब्जी। बना देगी। बना देगी? जर में तै लिकाड़नी होगी ना? हाँ, जर में के लिकाड़ लिए, चाहे हाथ तै बना लिए। ठीक है। वा बना, हाथ तै तेरे हाथ की बात बना। हाँ। ठीक सै ना? ले किसे बाफा में नहीं आई नै तो बहुत जोर की सै, कमावणी भी सै, सुथरी भी सै, पढ़ी लिखी भी है, अर धन भी खूब ले आई। ले स्याउतरी तो गंगा में जौ बो के आई थी, इसी बहू आई। कई दिन की और छुट्टी रही थारी? मेरी 15-16 दिन की छुट्टी रह रही है। घणी छुट्टी नहीं मिल रही किमे? तो ये शादी थी ना, शादी पर तो एक महीने की छुट्टी ली थी मैंने, तो 15 दिन ही भी हो गए, 15 दिन और आगे। इतनी छुट्टी मिल गई? बेरा के है, साल में 3 महीने की छुट्टी मिले, तो एक बार में ले लो, चाहे थोड़ी थोड़ी करके ले लो। अच्छा। हाँ। तो फिर 15 दिन पाछे जाना थमने? हाँ। तो मैं न्यू कहूँ थी, सरकारी नौकरी तो है आपकी, उड़ै क्वार्टर तो मिलता ही होगा आपने? क्वार्टर तो मिला है, पर लेकिन इब ले चाल कोनी सकदा तन्नै मैं। क्यों? अब तो ज्वाइनिंग हुई नै मेरे 1 साल होया है। अच्छा, हाँ। तो दोबारा छुट्टी आओगे जब बात कर लियो, जब ले चालियो। हाँ, आगे बात कर लूँगा मैं, कोई दिक्कत कोनी। मैं तो ड्यूटी पे चला जाऊंगा, आड़ै माँ बाप की सेवा कौन करेगा? मेरी पूरी बात तो सुनी कोनी आपने, पहला ही फैसला सुना दिया। मैं एकली जाण की ना कहंदी, साथ में माँ बाबू भी चाल पड़ेंगे। जब नौकरी उड़ै करनी है, कमा के उड़ै खाणा है, तो फिर आड़ै रह का के फायदा है? सारा परिवार साथ में रहवांगे। Our new भी, जब भी थम छुट्टी आओ हो, 2 दिन तो थमनै आण जाण में लाग जा हैं, न्यू ए टाइम वेस्ट हो जा है। या बात तो ठीक है। बाकी ना, मैं अब की बार बात करके फिर आऊँगा और ले चलूँगा थमने गेल। न्यू था नौकरी के चक्कर में परिवार के साथ वा बात तो ठीक सै, न्यू था, जी लग रहा है? हाँ, लग रहा। चीज की कोई प्रॉब्लम तो ना है ना? ना। कोई चीज की दिक्कत आ तो मन्नै बता दिए। बता दूंगी। ठीक सै। बाकी बात करियो आप साथ में ले जाण की, ठीक है? हाँ, तेरे भाई का फोन आया था, बात कर ली, ठीक सै? ठीक है, कर लो। हाँ। अर तू इब जिनका सामान सुमान ल्या राख्या, वो आगला का पहुंचा, उलाहने आले काम मत करे। इब ताईं तो बिजी चाल रहे थे, ठीक सै, इब तो ठाली है। बाबू, मैंने सारा सामान पहुंचा दिया, बस वो जो पंचायत की कढ़ाई कढ़ाई सै ना, वे रह रही। ले, मेन चीज तो राखी सै, पहले पंचायत आली कढ़ाई पहुंचा। वे सांझ नै पहुंचा दूंगा आज। फिर कोई कह देगा जब पहुंचा होगा। सांझ नै पहुंचा दूंगा, थम सारे लाल ताते ना रहा करो। अर खेत में जाके न्यू देख लिए, धरती रेडी हो गई कि ना, 10-15 दिन पाछे सरसम बोण लाग जाएंगे। फिर तू कह देगा, बाबू, मैं तो ब्याह में बिजी था। ब्याह हो लिया नहीं मैं? ब्याह तो हो लिया, सरसम वो खाद की कही, वो खाद आई ली, पहले खाद मारांगे उसमें ढंग से, और फिर बिजाई करांगे। पहले खाद मारांगे, फिर बिजाई करांगे। पहली बार खेती करे है के? कै साल हो गए? बाबू, मन्नै कई साल हो गए खेती करदा नै, फिर खाद देसी गेरनी सै, वा ना गेरनी दूसरी। ईब को देसी खाद गेरण का टेम रह रह्या ना, अर ईब के गेरां भी कोनी। आगे गेरां, बाजरा बोआंगे उस टेम, गर्मियां में गेरया नै, फिर पलाऊ कढ़वा देंगे। हाँ, वा डीएपी गिरवा दे, पाछे गेहूं जम्मा खाण के कोन रहे। तो भाई दुनिया बोवै है डीएपी, भूखा मर जाएंगे। अरे, मैं जाणा तू घेर में जा रहा है, बहू जा रही, कई बार होगी, एकली ए जा रही है। यो तो गाम में तै आया है, यो कित घेर में जा रहा था। एकली जाणा उसने भेड्डे खाम सै, अक बालक सै को ठा ले जाएगा। अरे गोबर का तो हला घाल के न, किसी ने न्यू गली में न्यू देखेगी, कोई ठुआगा कि ना। तू जा, घेर में को होता लेकर जाइए, खेत में चले आ जाइए। ठीक सै। हाँ। न्यू नहीं दे ना, थोड़ी हला ले, बस खावे है, सोवे है। एक पैर के ताण रहा सै सारे ब्याह में, और कौन था दूसरा करणिया, इसे ने करया सारा। और किसे का ब्याह था? इसकी बेबे का ब्याह था, क्या हो गया फिर? इब निफराम हो गए। हाँ। सोहनी ढाल ब्याह तो निमड़ गए। बढ़िया सुथरी ढाल निपट गए, सारा गाम सराहवै था, बोले भाई बहुत बढ़िया ब्याह करया। और अगले रिश्तेदार इतने सूधे, बोल्या, भाई मौज कर दी। मैं तो न्यू कहूँ यार, रिश्तेदारी इसी ए बनी रहे, अपनी छोरी का गुजारा हो जाएगा। अपनी भी तो इतनी तेज तराट कोनी छोरी। ठीक सै, भोला ढोला कुणबा सै, अर अपनी छोरी भी इसी ए सै, सही मेल मिलेगा। बस भगवान करे तेरे मुंह की कहनी माने। सांझ नै फोन करके पूछूंगी जी लाग रहा सै कि नहीं। इब तो कई काम सै। अरे घणे फोन भी ना करिए, ना, कदे ना। रोज की रोज फोन ना बतलावे, अगले बेरा के कहेंगे, माँ सिखावे के मन के में। बालक तै थोड़ी बहुत गलती हो भी जाएगी, वो भांडा तेरे सिर पर फूटेगा। ना, ना स्याणा, मन्नै के बेरा कोनी घर कुकर बसै। अर मैं के धमका कोनी दिया करदी, मैं तो उनके रखा पर धमका दी। ले सही हो गया, दोनों बालक ब्याह दिए, थ्या दिए, इब कोई छुछक छाछक आओगा तो देख लेंगे, वो तो माड़ा मोटा खर्चा है। चाल फिर वह। अरे एक काम और करिए, कोई पत्तल पत्तल खातर रह रहा हो ना, उसका पहुंचा दिए। ये पड़े पड़े लाडू अर ये सामान पड़े, वो खराब भी होगा। उलाहना काम ना रखिए। मेरी बात तो सुनिए कोनी। के? वा परला बगड़ में वा तेरी मौसी सै, उसका फोन आया था, बोली लाडू भेज दियो 5-1 किलो। वो घाल दे, चाल। घणे पड़े हैं, कोई ना खाए इनने, दे दे जो मांगा उनने। फिर चल घाल दे। तो घालना के, वो कट्टा में घाल दे, ले मैं पकड़ा दूंगा परन जांदा। आजा। प्रीति। हाँ माँ। निमड़ ग्या के घेर का काम? हाँ माँ। ये मन्नै भेज्या तो था, मखा गोबर के तासले ठुआ दिए उस बहू तै। वो तो ना आए उरे। ये मन्नै कह के भेज्या, मखा गोबर के तासले किस पर ठुआओगी वा? जाए तो मैं आई सूं, उसकी तसल्ली थी कोनी नी। माँ, मन्नै तो घेर दिया थोड़ा थोड़ा करके ना। ए बेटी, पहले तो सोच कोनी थी, मधु अर तू कट्ठी चली जाया करदी घेर में। इब तो गल्ला ही करवाना पड़ेगा, घेर का भी अर घर का भी। माँ, मधु तै याद आई, कई दिन हो गए, बुला लो ना मधु नै। ये मैं कहूँ थी तेरे बाबू नै, मैं फोन करके पूछूंगी। सांझ नै न्यू बोल्या, घणे फोन ना करिए, ने न्यू कह देंगे इसकी माँ ना बसण देंदी। माँ, बसण का क्यों था, बुला लो, 5-7 दिन आ जाएगी। करूँगी जिक्रा, हाँ मैं ना कहूँगी, लिया भाई का फेट्या, जी तो मेरा भी ना लाग रहा। सारा घर में चै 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 होई रहंदी। अर इब तो ये ले तू घेर में चली जा ना, तो ये ले चूं चां चां किमे कोनी। अरे माँ, सब दिन रौनक होई रहा करती घर में। भाभी, माँ, बाबू, न्यू रहा करती सब दिन। बेटी किसकी खटाई है, न्यू बता, तू कितने की जावै सै? ए माँ, कोई बात ना, नया नया ब्याह है, वही बात है, आराम तै जी लगेगा, उसके भी न्यू हो रही होगी। पर सासरा सूधा सै, आ जा, आड़े खड़ी बतलाई जावांगे, घर का काम सारा रह जाएगा। चल माँ। तू चाल, मैं कर आऊंगी कुआड़ बंद। तो गेले चाल पड़ांगे। के बात, जाणा कोनी ड्यूटी पर थमनै आज? कड़ा? 15 दिन हो गए, छुट्टी पूरी होगी। तू क्यों गिनती करण लाग रही है? चला जाऊंगा, के तावळ सै? तावळ की कौन सी बात इसमें? ड्यूटी ज्वाइन तो करनी ही पड़ेगी, इतने दिन छुट्टी हो। मैं कोनी करदा नौकरी नाकरी, छोड़ दी मैंने। क्यों? घणी दूर का काम सै, और जहाजां में जाणा पड़ेगा, किधर डूब के मर जाऊंगा तो, और मेरा माँ बाप के एक सूं मैं। छोटी मोटी प्राइवेट नौकरी कोनी है जो छोड़ दी, सरकारी नौकरी है, और सरकारी नौकरी किस्मत आळा नै मिल्या करे। मैं कोनी करदा ना, फिर बात खत्म कर दूं। या कौन सी बात हुई, कोनी करदा? के बात, तू मेरे ब्याही आ रही के नौकरी कर रही है? नौकरी के आई थी मैं तो ब्याही। अच्छा, तेरा बाप मन्नै कोनी देखी का है? मेरा बाप नै थम भी देखे थे और नौकरी भी देखी थी, और ना इब तक वो किल्ले दिखाए हैं, कौन से 12 किल्ले हैं, ना खेत में लेके गए हो मन्नै कदे, और ना नौकरी पर जांदे, जबकि गोली दे रहे हो, के बात है? मधु, तू किस तरह करे बेटी? सही करूँ माँ, न्यू कहे नौकरी छोड़ दी मन्नै तो मर जाऊंगा मैं, न्यू हो जाऊंगा, न्यू थोड़ी होया करे। बावली, तन्नै बेरा कोनी, मेरा जी लाग्गै नै, तेरे ससुरा जी लाग्गै नै, एक टींगर है म्हारै। तो जी के चक्कर में कमा के कौन खुआओगा? क्यों, तन्नै के भूखी राखां हैं, तन्नै खाण नै कोनी मिलदा? या कोई बात ना हुई माँ, पेट तो जानवर भी भरे अपना, और न्यू किस तरह काम चल जाएगा? कल नै बालक भी होंगे, उनका नै भी देखना है। तू आगे की बात रहण दे, इबे हम बैठे हैं ने, तन्नै के सोच है इस बात की? सोच साची है, क्योंकि जो जो थमने बात कह राखी है ना, मन्नै वे सारी झूठी लागे हैं। मन्नै तो के बोल रहे तू? सही बोलूं मैं, मन्नै इसा ढंग लागे है, ना तो थारै फूटी कौड़ी और ना थम नौकरी लाग रहे। म्हारै तो किम्मे भी कोनी, लेकिन म्हारे घर में ब्याही आ री तो म्हारे हिसाब तै चलेगी तू। बहम है यो थारा, मैं थारे हिसाब तै चालूंगी। बहम क्यों कर करेगी, बता। ब्याह के लिए आए सां? एक तो हाथ लगा के बात ना कर माँ, ठीक सै, लिमिट मार अपनी में, आड़ै बेच ना राखी मेरे बाप नै, समझ गए? ये बात तो तू बिगाड़न लाग रही है बिना काम की। मैं बिगाड़ रही हूँ बात? मेरी माँ के स्यामी क्यूकर बोले फिर तू? झूठी बात करके तो थमने रिश्ता पक्का करया, सारी चीज झूठी बताई थमने। झूठ बोली? के है थारै? नंगड़ हो किते के? सब किमे सै म्हारै, के कोनी? तू न्यू बता तने तो अपने न्याणे धोरे बरतिए ही ठीक सै, खुद दे बरतिए, मैं तो या चली, आड़े ना रहूं मैं। तू घर से बाहर निकल दिखा तू, तेरे गट्टा काट दूं। मैं नहीं, इस घर में कदे बड़न नहीं दूंगा फिर। हाथ लगाण की गलती ना कर दिए ना, दिन में तारे दिखा दूंगी, समझ गई? या के करेगी? मैं के करूँ माँ? और कौन करे? तेरे पे कोन डाटी गई बहू, और मैं भी ज्यादा इसका थप्पड़ मुक्का मार दूं, अरे ते जाके आपके बाप ने माँ ने सिखाओगी, मेरे पे थाना चढ़ा देगी। कोई मेरे बाबू आ जाए, फिर करांगे बातचीत। बाबू। ये मधु, तू अचानक न्यू किस तरह है? क्या हो गया? बाबू, बहुत कुछ हो गया जिसका आपां नै अंदाजा भी ना था। बहुत बड़ा धोखा करया गया अपनी गेल। ये किमे बात भी हुई होगी। मधु। बाबू। मधु। उनका कुछ भी कोनी, ना वो नौकरी लाग रहा और ना उनका किल्ले, नंगड़ है वे। तो म्हारा आगे सारी झूठ बोली उनने? सब किमे झूठ बोली गई है। ना बेटी, न्यू तो ना हो सकता। मैं सारी तसल्ली कर कर देख के जब आया हूँ। बाबू, बहुत तेज आदमी है वे, और थमने तसल्ली घर घर में करी है, आस पड़ोस में ना पूछी उनका के है के नहीं, उनने तो किल्ले भी किसी और के दिखा दिए। अच्छा। हाँ माँ, कितने दिन हो गए मन्ने उड़े गई ने, इब लग नौकरी पे कोनी गया वो। आज मैंने कही, मखा ड्यूटी पे जाना था तमने तो आज। बोला, कड़े की ड्यूटी मैं ना करदा। मखा सरकारी नौकरी ने कोई न्यू छोड़ देगा? बोला, मैं कोनी जाऊं, मर जाऊंगा मैं तो, घर का के एकला हूँ, कमा के कड़े तै खाओगे फिर। सब किमे झूठ था बाबू। सारी झूठ बोली उनने, झूठ बोल के ब्याह करया है ना, ये मैं उनने दिखाऊंगा अक उनके खिलाफ के के कार्रवाई कर सकूं। ये तो बहुत बड़ा धोखा हो गया स्याणा। उनके खिलाफ धोखाधड़ी का केस करूंगा और जेल में गिरवाऊंगा सारे कुणबे ने। इब आगे के होगा? होगा के, मन्ने अशोक ने बुला रख्या है, फोन करया था, मैं एक बार साइड दीसे आ जा। मैं तो करड़ी सोच। अरे, इसी के तलवा तड़ा की आग लग रही है, क्या हो गया? आग लाग रही है, न्यू समझ ले, वा बहू गई। हो गई। उन्हें बेरा लाग गया सारा, अब हाँ। छोरा नौकरी कोन लाग रहा। जा थारा सत्यानाश जा। म्हारा क्यों जा सत्यानाश? और के, तो बात दाबी ना जाती कोई दिन। डट जा इबे। संभल के दिखो था मैं। मेरी बात सुन, जो हो गया सो हो गया, इब आगे के करना, न्यू तो बता। देख पवन। हाँ। मैं था रिश्ता कराण का सीरी, मैं सदा की थोड़ी ओटूंगा। मेरी बात सुन, तन्ने गैल चालना पड़ेगा, बहू ने ल्यावांगे, न्यू हाथ जोड़े ना करे इब। एकला छोड़ दिया तन्ने तो मैं। अशोक, न्यू तितर बितर ना हो। तन्ने या बात कही थी, मेरे गैल चालियो, और मैं कहूँ ना उसे तरह हाँ भरया जाइयो। म्हारी इसमें बता के गलती है? मैं तो बोल्या ही कोनी। हाँ, वा तो जिद की बात थी, जिद वो रिश्ता होने तो पहले की न्यू कही थी, न्यू करियो। हाँ। मन्ने के न्यू थोड़ी कही थी, अगर रिश्ता हो जाएगा, ब्याह हो जाएगा, सारा काम। अकी अरे, चाहे यो टिंगर और चल्या जाए, महीना 20 दिन किते परे चल्या जाए, के जरूरी थी घर में रहना? या बात तो मैं कहूँ था, अक महीना 20 दिन और रह आओगा, वे मानने भी तो माँ बेटा। देख, किसी बात करो हो तम, कड़े मामा घाल दूं किसी ने महीना 20 दिन, और मन्ने न्यू बेरा था, या उल्टी गंगा पहाड़ चढ़ जाएगी। बस या ले, कह दी सूखे सूखे मुंह तै बात, या उल्टी गंगा तो मेरा पहाड़ चढ़ गई, आड़े तै भी झूठा पाट गया मैं, अर इन्ने तै भी झूठा पाटूंगा, मैं किससे बड़का कर रहा? तन्ने या कला थी ना ब्याह होण की, तो या सुलझाउण की भी होनी चाहिए। आग ला दे ना तो बुझानी भी आनी चाहिए। देख भाभी, बात सुन ले। हैं। जित तो बोल्या था मैं, हैं। और इब बोलना पड़ेगा तमने भी उड़े चाल के, हाँ। तो काका, एक बार जो मामला रहे, उसने सुलझाओ, किमे लाग लुक। या के करेगी? मैं के करूँ, तेरे भाई ने ले जा। हाँ, बस ये ले, मामला, मामला। अरे। माँ कैसे भी बोला थी और सुनी जाऊँ, मैंने मारा एक थप्पड़। अरे डट जा एक बार तो, ये भी कोन टिकता। वो मेरे राड़ा तो अशोक, छोड़, यो तो बालक सै, इस वाली बात पे के जागा? इब तो अपना घर कानी देख, अपनी इज्जत सै वा। जा थारी इज्जत सै ना? हाँ। तो देख, मैं तो दुबके दुबके रहूंगा, और जो बात कहनी, हाँ, वो कह दूंगा मैं, तू चिंता मत मानना इस बात की। दुबके ना, और न्यू है ना बात। डट जा एक बार तू। डट क्यों कर जा? तो और के करेगी तू? इसे को आई थी। यो ही चल्या जागा, न्यू कह दे, अशोक, छोड़ी ना माँ बेटा ने। मेरा पुंजड़ा भी कोन पटेगा भाभी, या बता दूं, तो करवा दूंगा केस उठे थे। तू क्या तै केस करवाओ? तू म्हारा कानी है, उसका कानी हूँ, खामखा उल्टी बात कर रहा है। मैं तेरे तै न्यू कहूँ, हाथ जोड़ू, तेरे पाँव पकड़ू, तू बहू ल्या दे बस। सौ बात की एक बात सै। चल रे तू ब्याह कनो। यो के करेगा? हाँ, इसे पर तो कार कार है। उड़े जांदे लठ बाजेगा और क्यों कोनी? गोली कोनी चले ने, उठा माणस कोनी मार दिए, डर उन्हें भी लाग गया सै। ताम ही जाओ दोनों, और सुलझा आओ सुथरी ढाल, और पाछे की भी और बात होगी, फिर देखी जाएगी। डटिए भाभी, इतनी शाह बनना रहने दे। हाँ, हम दोनों भाई जावां उठा, इज्जत तरवा आवां, वो बन्नो जागी आपस, पाछा वो लंडा तीन का फिर रहेगा। बस, हाँ, आगे तो सुन ली। लड़ाई कोन करां। मेरे समझ में आ गई, मेरे समझ में आ गई। ये इसने बैरी आले बाल काढ़े हैं, दुश्मनाई काढ़ी है। अरे तू डट जा, बनी बनाई बात ने क्यों बिगाड़न ला रही है? या बैठेगी मेरे बोर की, मैं कोई नहीं है। जब भी बोलेगी, और ही बोलेगी। अशोक, जिद्दे तो कह्या करें हैं, लुगाई घर का नाश हो सै। न्यू कह रे स्याणे माणस, कर ले वो काम अर बज ले सो। आजा दिखा, आजा। चल। हाँ, भाड़ा ले रहा है। अब भाड़ा ले रहा हूँ, तू चिंता ना कर, गाड़ी कर ले। इतना बढ़िया ब्याह कराया था छोरी का, मखा ले सुख पाओगी, हमने के बेरा अगले इसे ठग बैठे हैं। तो तन्ने भी किरसन जान पड़ताल करके फिर रिश्तो कर तू। अरे तू विश्वास कर ले आँख मीच के। अरे तो के करूं, तो मैं तो सब नै आप बरगा ए समझूं हूँ भाई संजय। भाई, सारी दुनिया गोल मोल सै। सही कहो है। कोई कोनी। सारी दुनिया में धोखेबाज भरे पड़े हैं। किसने करवाए थे यो? अरे वो एक सौदागर कोनी आवे, भैंस देखणिया, अपने गांव में तो मेरली भैंस ले गया था वो अशोक, अशोक। अशोक। वो तो काका उस बरगो तो झूठो आदमी कोनी। इसी मीठी मीठी बात करे था, बोला न्यू सै अर न्यू सै अर, छोरी राज करेगी। मखा बढ़िया सै भाई, ले बढ़िया घर में चली गई छोरी, म्हारी टेंशन खत्म। मेरी भैंस ले गयो था, न्यू काका 5 दिन में पैसा पहुंचा दूंगा, आज महीना पाँच हो गया। अरे भाई, मेरे आगे भी या ए झूठ बोली, न्यू बोल्या छोरे के 12 किल्ले आवे हैं, सरकारी नौकरी लाग रहा सै, अच्छी तनख्वाह सै, अर बातां में तो इसा लागे था माणस सौ की सौ है, वो तो जीरो भी माणस कोनी। अरे भाई किरसन, इसका मतलब तो यो हो गयो, झूठी नौकरी, फर्जी रिश्तो। बिल्कुल या ए बात हो रही है भाई, मेरे में तो बन रही है, मैं किसने कह दूं? इब छोरी उरे सै के आगले कै सै? छोरी आड़े है, छोरी नै कोनी घालना भाई, देखां ए देखां के। राम राम चौधरी साहब। राम राम। के राम राम मिले थारी, हैं? थम मुंह ठा के आ गया अड़े, किसी ने बुलाए थे? थारी जगह अड़े कोनी, उड़े जेल में, और वो आप बेरा पाट जाएगा। चौधरी साहब, किसी बात करो, रिश्तेदार सां आपस में, न्यू थोड़ा होया करे। रिश्तेदार इसे होया करें, झूठे रिश्तेदार होया करें। यो कोई 2-4 दिन का रिश्ता है के? थारा बंदा सात जन्मां का। मैंने पहले कहा था। तैं तो बोल रहे ना, पहली कहे तो, पहले तो मैं भैंस आला पैसा दे, तेरे बरगो झूठो आदमी कोनी। चौधरी साहब, वो रुपये मांगने का हिसाब कोनी आपका। क्यों? टाटा में चढ़ाण न्याणी पांवडा ही टूट्या था ना। अर जिद बात या हुई थी, जब घर ताईं पहुंच जा तो थारी सै, अर नहीं तो फिर म्हारी सै। वो तो राह में मर ली थी। अरे भैंस ने छोड़, छोरी की जिंदगी बर्बाद कर दी, उसको के? वो तो इस छोरे के माँ बाप जाने। माँ बाप। अच्छा, अर बिचोला, बिचोला का कोई काम कोनी। देखो चौधरी साहब, मेरा काम था सर मिलाना, मन्ने तो मिला दिया था। ये बात तो थम जानो, थारा काम जाने। अच्छा। तो झूठ बोल के करिया ना सारा काम है। अर चौधरी साहब तू, हैं? मर्द माणस की जबान होया करे। इसका तो जबान और लुगाई के ढाल चुप होकर खड़्या हो गया। हाँ, फिर? बोल के मैं। इसने के कहो स्याणा? ये तो गऊ बरगा, इसका तो मुंह में जबान ए कोनी। चौधरी साहब, मैं तो हाथ जोड़ के यही कहूंगा, गलती होगी सो होगी, मधु ने घाल दो। ल्यो, कर ल्यो बात। इस गलती ने छोटी गलती मानना है। हाँ। हमने तो कह दी गलती होगी, म्हारे तो बालक की जिंदगी बर्बाद होगी ना। और फिर छोरी किसके घालां? 12 किल्ल्यां के, अक वो जहाजां में नौकरी लाग रहा उसके, अक थारे लफंडर छोरे के, बता तो दो। ईब हमने के मना करना और ना थारे ते बात करनी, कोर्ट में बात करांगे। चौधरी साहब, मानू हूँ, अक गलती हुई है, फिर के करूँ, बालक का रिश्ता भी तो करना था। और हाथ जोड़ के कहूँ, कोई बात कोनी, आपस में थाने तहसील कोनी होया करे हैं, रिश्तेदारी मामला है। ना, ना, जब थमने रिश्ता की शुरुआत तो झूठ ते कर दी, इब तो पूरी जिंदगी पड़ी है, बेरा ना के के झूठ बोलोगे। चौधरी साहब, आप सुधार लो, म्हारे पे तो गलती होगी। या गलती कोनी सुधरे। सुधरे कोनी या गलती, थाना में ही मिलांगा। इसा कोई काम कोनी यार जो सुधरया ना करे चौधरी ने, फिर भी हाथ जोड़ू मैं। जब थम शुरू में साच बता देते ना, तो भी हम यो रिश्ता कर लेते। न्यू ना सोचियो कि हमने झूठ बोल के करया तो यो चाल जाएगा। झूठे रिश्ते कितने ही दिन चलेंगे? जिस घर की नीम गलत हो ना नीम, वो ढूंढ पड़्या ही करे। वो एक काम थारा रिश्ता का सै। इब के कहवां, म्हारा घरां खड़्या है, जे हम आगे ओड़े तो बहुत महंगे पड़ांगे। जाओ इब, जिन पायां तै आए थे ना, उल्टे चले जाओ, कोर्ट में मिलांगे, सम्मन आ जाएंगे थारे धोरे। जाओ। एक बार और सोच ले। सोच लिया हमने, एक बार कोनी, हजार बार सोच लिया। जाओ भाई। हमारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। देख्या स्टोरी में फर्जी नौकरी अर झूठा रिश्ता। रिश्ते करो, सबके बालक ब्याहे जा, हम न्यू ना कहवां के रांडे रहवै। छोरी सबकी ब्याही जा, हम न्यू ना कहवां के कुंवारी रहवै। पर रिश्ता होणा चाहिए सच्चाई का, जो बात हो वा साफ साफ कह देणी चाहिए, ना कि आगे धोखा हो। कोई म्हारी छोरी की ढाल लड़ घुल के घरां आवे, किसे का घर उजड़े, रुपये लागे हैं ब्याह में, नू ना होवे। बेटी के बाप के सिर पे बाल कोनी होंदे, इतना कर्जा ठा ले है बेटी का बाप अपनी छोरी ने विदा करण खातर। और झूठे रिश्ते घणे दिन नहीं चाल्या करें, ये तो सात जन्मां का रिश्ता है। झूठ बोल दोगे तो ये तो एक जन्म भी ना चाले। और स्याणे माणस कह्या करे कि सच्चाई 100 कोस और झूठ दो कोस। कहने का मतलब है, झूठ के रिश्ते कोनी चाल्या करें। देख लिया होगा, आखिरी में भांडा फूट गया। भाई, म्हारी तो छोरी घणा आगे बैठ गई, पर हम न्यू चाहवां हां किसे और की छोरी घणा आगे ना बैठे। इसे के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।